जाए आई सुना ना अरे आस्था थी सतरे कौन भूणी तमें से बाबू को एते भल पाउछ ए भूणी तांके मो जीवन अधिक भल पाए मु तांका बिना गोटे मुहूर्त भी बंची पारिबिनी सतरे भूणी तल तुम जमर चिंता करनी तुम जमर चिंता करनी मु निजे तुम दी जन को एकाठी करी ए भूणी ए तुम कौन कहछ हाँ भौणी से मिछ कथा कहना आउ से कटा घर चुरो देबा को चेष्टा मध्य करना मु जमर मिछ कहनी अरे के कण कार भल पाइबा को अन्य लोक को देई पारे ए भौणी तुम कौन कर विश्वास करिबो हाँ तुम मते कथा देबा को पड़िबो हाँ तुम मते कथा देबा को पड़िबो ठीक अच्छे तब जब चाहूच मु तुमको कथा दौची से बाबू तुमको निश्चय एकाठी करी ठीक अच्छे तुम मते कथा देछ ए कथा निश्चय रखिबा को पड़िबो ठीक अच्छे भौणी मु जाउची से बट बुकेबले रे किस विश्राम करी तुम मते समय आसले निश्चय डाकिबो ए भौणी तुम सेठी अपेक्षा कर मु तुमको निश्चय डाकिबी अंजलि आज मो जीवन एत बड़ खुशी आसी जाइए से खुशी रे ए आखिर नदी हो झरी जाऊँ कौ जन्मर टिके पुण्य काम पाई आज तुम भली जीवन साथी टी मत मिली जाइए अंजलि आलो ए अंजलि देख साथी मु बेसी किसी कहवा चाहूनी तुमको एठू मो घर को नहीं जावाई चाहूँगी चल जीवा साथी चल जीवा रुह बाबू मु तुम सब जीवा पूर्व मु तुमको किसी कहवा चाहूँगी किसी कहवा चाहूँ हाँ बाबू कुह चले कुह हेले बाबू मु केमिति कहबी कथाटा मु निजे मत बुझी पारुनी अंजलि ए बाबू अंजलि तमें मते सतरे भल पाउछ ना हेलो ए अंजलि ए दुनिया रो किए काको एते भल पाई नथिबे साथी मु तुमको मो जीवन ठि अधिक भल पाए सत कहछ हां अंजलि हेले बाबू अंजलि तुमको मते कथा दबा को हबा हाँ तापुणी ए प्रेमर राणा देवा को पड़िबा हेला बाबा हेला मु तुम हाथ रे हाथ रखी कथा दउची साथी आउ हम भल पाइबा राणा देखि कहूची तुमे जो कथा कहिबो से कथा मु रखीबी सत कहछ बाबू हां चली अंजलि तमे ना हम मते हम तुमको तमे ना मते हम तुमको यो चली कुह ना तमे ना मते भूली जीवा को हबा कहली भाई तुम्हें मो सहित थट्टा कर मजा कर नहीं बाबू नहीं अंजलि एमती थट्टा मजा जीवन में केवे भी करबनी अंजलि
केबे भी करबनी मु थट्टा करूनी बाबू मु सत कहूची तमे परा मते प्रेमर राणा देइछ तमे परा मते कथा देइछ काय चले तमको जेमिते भी मते भूलिबा को पड़िबा काय चले काय हे चली ए दुनिया रे समस्त विश्वास को भला पाउछन्ते आउ से विश्वास को नहीं तुमको भला पाउछि साथी अरे तुम्हें ही मते कथा देइथिला के शिव मंदिर रे देखा करिबा पई कथा देई कथा रखी पारिलनी अंजलि कथा देई भूली गला ए बाबू मो कथा को बुझिबा के चेष्टा कर अरे बुझिबा के चेष्टा करना काहे कि मु तुमको मना करिवार कारण होची अंजलि मु आउ कहार हे सारी छी रबानी मन तले अपनार बानी मन तले बुझिलुनी खरेले मन पाइबार नी उपहार डाली गालू बहुदूरे मन पाइबार नी उपहार डाली गालू बहुदूरे साथी कथा देइछि साथी आम भल पाइबा राण देकी कहिछि भूली जावा चेष्टा करिबी साथी भूली न पारिली एई हस खुशीर दुनिया को छाड़ी से सुखर दुनिया को चली जीवी आ से सुखर दुनिया रे तारा है तुमको नीति देखुथिबी ए चली बाबू तुम जीवन साथी सहित तुम्हें सदा सर्वदा खुशी रे रहिबा जदि किछि भूल होई थाए मते क्षमा कर नाई बाबू नाई भूल तो मते मागिबा कथा काहे ना मु तम प्रेम को बुझी पारिलिनी नाई चली एठी ना तुमर भूल ना मोर सबु से समय र भूल सेही प्रथम देखारे मु कहि पारिथिले आज ये परिस्थिति आसी न थाता से दिन आम आखि चारिटा सिना मिसी गला अंजलि हेले दुई मन मिसिलाने अंजलि ए दुई मन मिसिलाने मन साथ मन जेबे से नहीं रे हो मन साथ मन जेबे मिसे नहीं रे हुए तो छाती रे हुए मो छाती रे जाउती साथे जाउती ए बाबू अरे सुन ना एठिक आस तुमको तुम अंजलि डाकुची मु जानी छांजलि मु जानी छे तुम्हें मते बेसी भल
ଭଲ ପାଅ ବୋଲି ଜାଣିଛି। এই বাবু তুমি মতে প্রথম দেখারে এই প্রথম উপহার দিয়েছিল না? ହଁ ଜାନି। ହେଲେ ବାବୁ ମୁଁ ବି ଚାହୁଁଛି ତମକୁ କିଛି ଉପହାର ଦେବାକୁ। ଆଲୋ ଅଞ୍ଜଳି, ଯା ସାଥିରେ ଚାଲିବା ପାଇଁ ସାଥିଟିଏ ନାହିଁ, ଭଲ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବି ବୋଲି ମୋ ପାଖରେ ଆଖିଟିଏ ନାହିଁ, ତାକୁ ପୁଣି ତୁମେ ଉପହାର ଦେଇ ଖୁସି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛ। ନାଇଁ ଅଞ୍ଜଳି, ଥାଉ ଥାଉ ଅଞ୍ଜଳି, ଥାଉ। ଏ ବାବୁ ଅଞ୍ଜଳି, ତମେ କ'ଣ ମୋର ଶେଷ ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିବନି? ଏଇଟା ତୁମ ଶେଷ ଇଚ୍ଛା? ହଁ ବାବୁ। ସତଲୋ, ଏତେ ଦିନ ଧରି ପାଗଳ ପରି ଭଲ ପାଇଲି, ତୁମ ଶେଷ ଇଚ୍ଛାଟିଏ ଯଦି ପୂର୍ଣ୍ଣ ନ କଲେ ମୁଁ କିଏ ପ୍ରେମିକ ହେବି? ଠିକ୍ ଅଛି ଅଞ୍ଜଳି, ଠିକ୍ ଅଛି, ମୋତେ ଯଥାଶୀଘ୍ର ସେ ଉପହାର ଦେଇଦିଅ, କାହିଁକି ନା ତୁମ ମୁହଁ ମୁଁ ଦେଖିପାରୁନି। ଏ ଭଉଣୀ, ଆରେ ଆସ ଆସ ନା ପାଖକୁ। ପରିବେଷଣ ହୋଇଥିବା ଦୃଶ୍ୟରେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରୀତ ହୋଇ ଏ ଭଉଣୀ, ହଁ ମୁଁ କହିଥିଲି ନା ମୁଁ ସମୟ ଆସିଲି ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ଡାକିବି ବୋଲି। ହଁ କହିଥିଲ, ଏବେ ସେ ସମୟ ଆସିଯାଇଛି ଭଉଣୀ, ଏବେ ସେ ସମୟ ଆସିଯାଇଛି। ଏ ବାବୁ, ଆରେ ତମ ହାତ ଦିଅ। এই নিয়ম উপহার। তবে যেମିତି ମୋତେ ଭଲ ପାଉଥିଲ এই ଭଉଣୀକୁ ମୋତେ ଠିକ୍ ସେମିତି ଭଲ ପାଇବ। ଆଲୋ ଅଞ୍ଜଳି, এই ଦୁନିଆର ସମସ୍ତ ମଣିଷକୁ ତୁମ ଭଳି ବନ୍ଧୁ ମିଳିଯାଉ, ଯାହାକୁ ତୁମ ଉପହାର ସ୍ୱରୂପରେ ମୋତେ ଦେଇଅଛ ତାକୁ ମୁଁ ଜୀବନ ସାଥୀ ବୋଲି ମାନି ନେଉଛି। ମୁଁ ଦୁଃଖରେ ରହିବି ଅଞ୍ଜଳି, ମୁଁ ଦୁଃଖରେ ରହିବି, ତୁମେ ଦେଇଥିବା ଉପହାରକୁ ସଦା ସର୍ବଦା ଖୁସିରେ ରଖିବି। ଠିକ୍ ଅଛି ବାବୁ, ତମେ ଦି ଜଣ ଖୁସିରେ ରୁହ, ମୁଁ ଏବେ ଯାଉଛି। ଅଞ୍ଜଳି, মধু ভরা রাতি কেমিতি ভুলিবি সে ভোলা স্মৃতি মনে হসুছি অন্তরে কাঁদুছি মরমে মরমে হৃদয় পড়ুছি প্রতারণ ভরা দুঃখ দেই সাথী প্রতারণ ভরা দুঃখ দেই সাথী বুঝিলুনি ଥରେ মন পাইবার ডালি গলু বহুরে মন পাইবার উপহার ডালি গলু বহুরে সাথী রে সাথী রে साथी रे साथी रे साथी रे साथी रे साथी रे साथी रे
ସତୀ ବାବୁ ସେଦିନ ସିନା ମୁଁ ତୁମ ପରିଚୟ ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପଛରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲି। ଆଜି ଦେଖ ଭଗବାନ ଆମକୁ ଏକାଠି କରି ଦେଇଛନ୍ତି। ଆଜି ବି ତୁମ ପରିଚୟ ମୋତେ କହିବନି? ଆଲୋ ଏ ମୋ ଜୀବନ ସାଥୀ, ତୁମେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ନା? ହଁ ଠିକ୍ ଅଛି ସାଥୀ। ଆମ ରାଜ୍ୟ ହେଉଛି ମାଣିକ୍ୟଗଡ଼। ମାଣିକ୍ୟଗଡ଼। ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ଦେବଦତ୍ତ ଆଉ ମୋ ମାତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ପ୍ରମୋଦିନୀ। ମୋ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ଅକ୍ଷୟ ଆଉ ମୋ ନାମ ହେଉଛି ଅଭୟ। ଅଭୟ? ହଁ ସାଥୀ। ସତରେ ତୁମ ନାମଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ସତ କହୁଛ ପ୍ରିୟା? ଆଲୋ ଏ ମୋ ଜୀବନ ସାଥୀ, ହଁ କ'ଣ ନିଜ ପରିଚୟଟା ମୁଁ ଶୁଣିପାରିବିନି? ମୋ ପରିଚୟ? ହଁ ସାଥୀ। ଏଇ ବାବୁ ଆମ ରାଜ୍ୟ ହେଉଛି କାଞ୍ଚିପୁର ଆଉ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ବୀରେନ୍ଦ୍ର ଆଉ ମୋ ମାତାଙ୍କ ନାମ ହେଉଛି ସୁଚିତ୍ରା। ମୁଁ ତାଙ୍କ ଏକମାତ୍ର ଝିଅ, ନାମ ଆମର ତନୁଜା। କ'ଣ କହିଲେ ସାଥୀ? ତନୁଜା। ତନୁଜା? ହଁ ହଁ ଆଜିଠାରୁ ତନୁ ବୋଲି ଡାକିବି ସାଥୀ। ନିଶ୍ଚୟ ଆଲୋ ଡାକିପାରିବ। ଏ ତନୁ, ହଁ ଅଞ୍ଜଳି ଏମିତି ପବିତ୍ର ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧିକି ଯାଇଛନ୍ତି ସାଥୀ। ଜୀବନରେ ଯେମିତି ବି କଷ୍ଟ ଆସୁନ କାହିଁକି ମୋ ହାତ ଛାଡ଼ିବନି। ଏଇ ବାବୁ ଯେତେବେଳେ ତୁମେ ପାଗଳ ହୋଇ ପଡ଼ିଥିଲ ସେଇ ସମୟରୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ଆସିଛି। ଆଜି ତୁମେ ଭଲ ହେଇଯାଇଛ। ମୋ ଜୀବନ ଚାଲିଯିବ ପଛେ ମୁଁ ତୁମ ହାତ କେମିତି ଛାଡ଼ିବିନି। ହେଲେ ତୁମେ ଅଞ୍ଜଳି କେତେ ମନେ ପକେଇ ମୋତେ ଭୁଲିଯିବନି ତ? ନାଇଁ ସାଥୀ ନାଇଁ, ତୁମେ ପରା ହଉଛ ଆମ ପ୍ରଥମ ପ୍ରେମର ପ୍ରଥମ ଉପହାର। ଜୀବନରେ ଯେମିତି ବି କଷ୍ଟ ଆସୁନ କାହିଁକି ତୁମ ହାତ କେବେ ଛାଡ଼ିବିନି। ଆଲୋ ଏ ପ୍ରିୟା, ହଁ ତୁମକୁ ଏଠୁ ମୋ ଘରକୁ ନେଇଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ସାଥୀ। ମୋତେ ହଁ ସାଥୀ। ତୁମ ଘରକୁ ନେଇକି ଯିବ? ହଁ ପ୍ରିୟା, ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି। ଆଜି ଯିବା।